साक्षी शिखर कुछ गावे और बजावे के मौका मिलल बा। बहुत ही महान पर्व है चैती के छठ पूजा, बहुत जल्दी ही आ रहा बा। तो आइए एक बहुत ही प्यारा सुंदर छठ के भजन आप लोग के बीच में गावत बानी, रउआ लोग सुनी और अपना आशीर्वाद प्यार दुलार देते रहे। माँ
में